मैं ह अगर झूठ बोलत हों ना, त तोर 2 दिन के बाद में पोकर्री चालू हो जाए। ले चल त, फेर कहे मैं जात हंव, अउ नइ पाहूं ना खीरा खाए ला, त ओही जगह तोला दबोच दबोच के मारहूं साले। ए समारू, का करत हस भाई? कइसे मुड़ी ल धरे ते बइठे हस बे समारू? का करंव डमरू भाई, देख ना, हमर घर मेरा खीरा बोचइया आ रहिसे, अब मोला खाए के मन लगत रहिस, त हमर घर दाई ह नइ हे, पैसा रोगहा जाथे ते कहि दिस। अउ भाई, मोला खीरा खाए के अब्बड़ शौक लगत हे, कइसे करंव रे, बता तो तें डमरू भाई। अरे डमरू के रहत ले चिंता करथस समारू भाई, काबर बिसाबो हमन पैसा कौड़ी ला, काबर खइता करबो? चल ना भैरा काका के बारी में चली, अउ चोरा के आबो खीरा ला। सही में कहत हस डमरू भाई, अब्बड़ फरे हे ओकर बारी में खीरा। मैं ह झूठ के सिवा लबारी नइ बोलंव समारू भाई, तहूं ह अलकरहा गोठियाथस। सही में झूठ उठ बोलत हबे त मैं नइ जांव भाई तोर संग म। मैं ह अगर झूठ बोलत हों ना, त तोर 2 दिन के बाद में पोकर्री चालू हो जाए। ले चल त, तोर कहे में जात हंव, अउ नइ पाहूं ना खीरा खाए ला, त ओही जगह तोला दबोच दबोच के मारहूं साले। मैं बोरी ला धर लेंव का डमरू भाई? हे भगवान, इही ला कहे, पेटो भर जाए, अउ तर जाए। साले पहिली खाए के पुरता तो चोरा ले, तेकर बाद में बोरी में भर के लाबे। अउ तोला जाना होही तो चल, नहीं तो फेर मैं जात हंव चोराए ला अकेला। हाँ, हाँ, चल भाई, चल, चल। कहाँ जाए के तैयारी होथे समारू भैया? एला हमन नइ बतान समारू भैया, कहाँ जात हन तेन ला। ये सारा बहुत लपरहा हे, ओह मार खवा दिही साले ह, बहुत हदरहा गतर के। तैं ओकर कान तीर का खुसुर फुसुर गोठियात हस डमरू भैया? कुछु नइ गोठियात हंव रे, अब कहाँ जाबो कहिके वही सोचत हंव, मने मन में गोठियात रहेंव धीरे धीरे। तुमन सोत बाय बता देवा कहाँ जात हव तेन ला, नहीं त काकी ले बता दूहूँ, तुमन दूनों झन अपन अपन माल करा मिले जात हव सारा हो। अबे साला भकर्रा, तैं ह अम्मा उम्मा ला झन बताबे, हमन ना खीरा चोराए जात हन, चल तहूँ संग म, हमन तोर से झूठ बोलत रहेन। अउ का भाई, मत बताबे तैं कोनो ला, हमन दूनों झन जाबो खीरा चोराए के प्लान बनात रहेन, तोला नइ लेगन कहत रहेन, चल तहूँ संग म भाई, चल। अब साले हो कइसे हरक म आए हो, चलो महूँ ल लेगा खीरा चोरा ले, नहीं ते काकी ल बताई दूहूँ मैं। तैं बहुत जल्दी गुस्सा जाथस भाई भकर्रा, ले चल चली चला। देखे बे समारू, कतका खीरा फरे हे भैरा काका के बारी म। हाँ रे, हाँ रे डमरू, कतका फरे हे, गऊ के मोर तो दांत कन्नी पर आगे, आज तो मजा आ जाही खाए में। तभे सारा हो मोला लानत नहीं रहा। अरे देखा ना खीरा ला, मजा आ जाही आज तो खाए में। चला दांत काला निपोरत झन रहा, खड़े खड़े मत देखा, चोरी करे आए हा, जल्दी से चोरा लेवा, भाग जावा ए जगह ले। भैरा काका ह पता नहीं बासी भात खाए गए होही कहूँ लागत। ठीक कहत हस डमरू भाई, ठीक कहत हस। मजा आ गे रे, नमक मिर्ची रहतिस त मजा आ जातिस। मजा आ गे रे। मजा आ गे भाई, समारू भाई। दू चार ठा मोर बैग में धर लेथन, घर डहर खाबो समारू भाई। अबे दू चार ठा के चक्कर में झन रह भाई, ये खा डरेन, अब चला चली, नहीं तो भैरा काका आत होही, त नहीं तो बुता ल बना दिही हमन के। काकर काकर लइका रे साले हो? मैं भैरा काका, फलाना के बेटा हूँ। अबे सारा मन के चक्कर में मैं आए हूँ, मन मोर बला के लानिस हे। महूँ ह चोराए नइ आए हँव भैरा काका, दे सारा डमरू ह मोर लहर लगवाइस हे। भैरा काका के बाड़ी म अब्बड़ खीरा फरे हे, त चल चोरा के खाबो कहिके। वाह रे सारा हो, अइसने संगी रथे, चोराए बर सबे झिन आए हन अउ नाम मोर होथे। तुमन अब काकरो बेटा रहा, मोर डंडा ल देखत हा, तुंहर कनिहा ह टूट जही रे बाबू हो। आज तो तुमन ल मार पड़बेच करही। अबे समारू, एकर डंडा के बाद ले हम भाग जाइन, भैरा काका दौड़े सकय नहीं, लंगोड़ो आदमी गिर जाही। चला भागा सारा हो जल्दी। तैं ठीक कहत हस भाई। अरे भकर्रा, साला चल भाग बे जल्दी। तुमन भाग के कहाँ तक जाहा? चला साले हो, तुंहर घर ले कुदात कुदात लेगिहा साला हो। देखत हा संगवारी हो, ये साला मन बारी वारी के सामान ला चोरात हे। अइसने चोराना चाहिए संगवारी हो? कमेंट लिख के बताहा। त संगवारी हो, वीडियो ला यहीं तक विराम करथन, अउ हमर कमेंट करइया भाई मन के नाम ले देथन। हमर पहला कमेंट करइया भाई हे CGRK cartoon भाई, दूसरा कमेंट करइया भैया हे SK Funtoosh भैया, अउ तीसरा कमेंट करइया भाई हे संबोध यादव चिल्हाटी से। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक कर दहा, चैनल में नया हो त सब्सक्राइब कर दहा अउ शेयर कर दिहा, कमेंट जरूर लिखे करा। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। अउ जात हँव साले मन के घर तक जात हँव, एमन के कनिहा ला टोरिहा साले मन के।